केसु रंग मुरायो केसु लारो। भरते बंजारा को मेरो। आई विजयी जेना। आए खेरो, भरते बंजारा को मेरो। आओ। हाय विजयी झेंडा नायकेरो, ऊ परती बंजारा कामेरो। अन्न धानेरो खोलो कोठार, दुष्काळेन दिनो तडा। महाराज परदेसेती बुटेम जार लाताणी आपणे समाजेन वसंतराव नाईक दिनो, गामे गामेम विद्यानगरी मनक्या बणायेर शिकाय धडा। वा, वा, वा। आज गामे गामेम शिक्षण छ, गामे गामे विद्यानगरी छ। एक मनक्यान धडा शिका दिनो, धडा छ। शिका दिनो। आसो लाल हुनका याडीरो, हुनका छ। याडीरो। करताणी कथेती आयो। काई समाजेरो संबंध काई? येरो भूण कतेरो। गवली गामेरी नाम निशानी। वा भाई वा। हुनका याडीरे पेट जलम लेताणी। वा वा। ए कीरती कमायो। आहा हा हा। ए झेंडा लगायो। बोल। ए तरे सारू मंत्र शिकायो नी रे। गवली गामेरी। वा भाई वा। ए कीरती कमायो। ए झेंडा लगायो। ए तरे सारू मार्ग बता। वा भाई वा। ए गवली गामेरी नाम निशानी। हुनका याडीरे पेट जलम लेताणी। ए कीरती कमायो। ए झेंडा लगायो। ए तरे सारू मार्ग बता। अयो नेरा। ओ, गवली गामेरी नाम निशानी। हुनका याडीर पेट जलम लेताणी। कीरती कमायो, झेंडा लगायो, तरे सारू मंत्र शिकायो। महाराज, गवली गामेर नाम निशानी। हुनका याडीर पेट जलम लेताणी। कीरती कमायो, झेंडा लगायो आणि एक गोरून तरे सारू मंत्र शिकागो, मंत्र छ। शिकायो। पछ केरो बेटा, फुलसिंग दादा पगड़ी वाळो। वा भाई वा। छेनी हिम्मत पण सादार भोळो। वा भाई वा भाई वा। ए लकड़ो शिकायो। आहा हा हा। भिया वकीली बणायो। बोल भाई बोल। अन पुसदेम वकीली चलायो नी रे। गवली गामेरी। वा मेरे भाई। हा हा, कीरती कमायो। हे झेंडा लगायो। हे तरे सारू मार्ग बता। ए फुलसिंग दादा पगड़ी वाळो। वा भाई वा। छे हिम्मत पण सादार भोळो। वा भाई वा। ए लकड़ो शिकायो। आहा हा। बडा वकील बणायो। बोल भाई बोल। अन पुसदेम वकीली चलायो नी रे। गवली गामेरी। वा भाई वा। वा रे भाई वा। आहा। हो, हो। घणो अमीर रे काई महाराज वसंतराव नाईक। वा। फुलसिंग दादा पगड़ी वाळो, शिकायेर हिम्मत छेई सादा भोळो। लकणो शिकायो, आडी अडचणेम सुद्धा बेटान लकणो शिकायो। शेवट लकड़ो शिकान वकील बणायो। आणि पुसदेम वकिली चलाय, पुसदेम वकिली चलायो। वजी अतरा नेतामा वकील बेटा शोभ। वा, वा, वा। ए पुसद परिसरेमा वेगो घणो लोभ। वा, वा। ए नगर अध्यक्ष। वा, वा। अर काँग्रेस पक्ष। बोल, बोल। ए जनतान दिनो घणो लक्ष नी रे, गवली गामेरी। वा भाई वा। उनका याडीर पेट जलमलेताणी हे कीर्ति कमायो, हे झेंडा झुलायो, हे तरी सारू मार्ग वतायो रे रा। ए, कामेर कसोटी ओर वेगो भारी नेता। वा भाई वा भाई वा। मुख्यमंत्री वेताणी 11 वर्ष सता। बोल, बोल। ए अवतार वेगो। आहा। अन हितसेन केगो। बोल, बोल। अन महाराष्ट्रेन धन देगो नी रे। वा भाई वा। वा रे भाई वा। खूप कीर्ती कमायो समाजे सारू। हो, हो। महाराज अतरा वसंतराव नाईक आपणे समाजे सारू लढो। जना कोरी कोर जाव, जना कोनी नकार देना क, पण गोरमाटी छ को तो आंगड्या भला का, आंगड्याच। एक एक समाजेन एक एक वाते शिकागो, एक एक वातेच। अब साबेर समाजेन असे भजन कडी लागरे, कडीच। असे भजनच पटेनी समाजेन। समाजेन भजन मुकाबलार पटरे, मुकाबलार। आबेर भजन लागरे छ कडी, आबेर भजन लागरे छ कडी। आबेर भजन लागरे छ कडी रे, आबेर भजन लागरे छ कडी रे। मुकाबलारी तो खूप छ गोडी, कूं सदरे आपण आंगेर पिढी। कूं सदरे आपण आंगेर पिढी। ए, आबेर भजन लागरे छ कडी। मुकाबलारी तो खूप छ गोडी, कूं। हो, हो। आबेर भजन लागरे छ कडी। मुकाबलारी खूप छ गोडी, कूं सदरे आपण आंगेर पिढी, कूं सदरे आपण आंगेर। बाईर भजन कतो आंग्या पब्लिक भरा जाळी, पब्लिकच। पण परमार्थेर भजन नको वाट रे आबेर समाजेन। आबेर समाजेन वेगळो पसंद, वेगळोच। हाई भजन सांभळताणी हमारी याडी कमलाबाई लक्ष्मण चव्हाण, इंदूर सामती 21 रुपया। सेवालाल महाराज। आबेर भजन। मुकाबलारी तो। ए, जवान केर छो पण बुढे से रे आंग। धने धनेती वटारे सुंग। धने धनेती वटारे सुंग। धने धनेती वटारे सुंग। ए भुलगे बापे नारी रोणी। अरे भाई वाह। ए जवान केरे छो पण बुडे से रे आंग। जवान केरे छो पण बुडे से रे आंग। जवान केरे छो पण बुडे से रे आंग। धने धनेती वटारे सुंग। धने धनेती वटारे सुंग। धने धनेती वटारे सुंग। भुलगे बापे नारी रोणी। हो, हो। आपण केरे छा जवानेनच मुकाबला पसंद छ। हाव नी बापू। पण जवान केरोच पण बुडे से रे आंग। खपाट पिपरी हानू करमलती डोकरा। धने धनेती वटारे सुंग। भारताबाई। कु सदर्या पण आंगेर पिढी, कु सदर्या पण आंगेरच पेड। हानूच महाराज एक ठिकाण भजनेन जामेले। भजनेन तो बक्कळ खूप काय महाराज बणामेले। आणि हमार साईडेन एक तांडो छ, व तांडे माई भारताबाई, लीलाबाई आणि फतू महाराज। आणि पटका भांदताणी मन डोकरी डोकरा बेटे रे। हम केरे भजन सामळेन एवढी आवाज काय को? तांडेर पब्लिक 3000 रेताणी तांडेम फक्त 100 मनक्या एवढी भजन सामळेन। ओडी जागा छे तरी लोक छते बेस बसन देख रे, छते बेसनाच आहे। देख रे। कोई छते बेस मेले, कोई काळे राणे बेस मेले, कोई वळाई बेस मेले। पण बाई सारू भजन सामळे सारू जामेले, बाईर भजनच आहे। सामळे सारू। अन तम केरे छो जवान, जवान केरे छो पण बुडे से रे आंग। ए जवान केरे छो पण बुडे से रे आंग। जवान केरे छो पण बुडे से रे आंग। ए धने धनेती वटारे सुंग। धने धनेती वटारे सुंग। धने धनेती वटारे सुंग। एक कु सदर्या पण आंगेर पिढी। कु सदर्या पण आंगेर पिढी। कु सदर्या पण आंगेर पिढी। हो, आपणे समाजेन सदरेर काळेर गरज छ महाराज। वाह। धने धने जर हानू करते जाय आपणो समाज कु सदरी है। हमारो एक तो महाराज, पण तू तो सदरे। हमारो बळगो आप। एक दन महाराज आपणेन राखेम जायच। हा। ये जीवनेम काहीतरी कीर्ती कमाणू। हा। एक दन राखेम भळ जावाळ छा, राख भी कोनी रेवाळ, राख गंगाम पड जावच महाराज। वा, वा, वा। जना जन्मेन आवाचा, जना रोते आवाचा, पण शेवटी राखेम भळ जावा, राखेमच भळ जावा। जेती हातेती सुंग मत उठाव। जे भाया केलागो रीती रिवाजेम चालो, रीती रिवाजेम चालो। ये काय मानेन तयार छे, मानेनच तयार छे ने। आपण कमाताणी काई कर्याळ छा? ये जत्रा माडी हवेली कमाल छ का आतच मेल जावा, आतच मेल जायवाळ। तमने गमत कु? अतरा कमाताणी काई करिया, बेटा मरे बाद बाळ ले जान दुरिया। वा वा। अतरा कमाताणी काई करिया, बेटा मरे बाद बाळ। हे अतरा कमाताणी काई करिया, बेटा मरे बाद बाळ ले जान दुरिया। अतरा कमान बिया काई करिया, बेटा मरे बाद बाळ ले जान दुरिया। ए अतरा कमाताणी काई करिया, बेटा मरे बाद बाळ ले जान दुरिया। ए माडी बंधाताणी काई करिया, बेटा मरे बाद बाळ ले जान दुरिया। हो, हो। काई कर्याळ छो कमाताणी? अतरा कमाताणी काई करिया, बेटा मर जाय प लेजान दुर्यान बाळे आवच महाराज। अबे साई तम दिटेचो काई की बाबा आता देहांत वेगो छ याडीन बापेरो, घरे समोर बाळे, घरे समोरच। कोईच बाळेनी घरे समोर। वा। महाराज, कतराई कमाय जरी आपण, शेवटी जागा स्मशान भूमीम रच। हा। दुर्यार कोसान रच। घरमेर कोपरा दकाव ओतकच बाप। कैक दाडेन भाटा सुद्धा खाळ्यार कोपरान मेले आवच। वा। जेती अतरा कमाताणी काई करिया बेटा। वा, वा। अतरा कमाताणी काई करिया। ए, मर मर किदो भिया काई तारो जीव। वा, वा, वा। मरेरे टाइमेन केन आई तार कीव। बोल, बोल। चाव तेलगु मीठो बोलिया बेटा मरे बाद बाळ। ए चाव तेलगु मीठो बोलिया बेटा। हो, हो। महाराज, मर मर किदो काई तारो जीव। मरेरे वेळे प तार केन आई कीव। चाव तेलगु मीठो बोलिया। आपणे मरेरे टाइमेन कुण साथ दछ? याडी बाप जरी रे बेन बेटा रे तो कोई छड़ाई नी महाराज। एकलेन जाणो, एकलेनच। ए मारो मारो किदो भिया खूप कमायो। वा, वा, वा। ए अतरा विस्तार नष्ट गमायो। वा भाई वा। ए जाये बाद शिल्लक काई मेलिया। बेटा मरे बाद बाळले जाण धुरिया। अतरा कमाताणी काई करिया बेटा। मरे बाद बाळले जाण धुरिया। ए बुढापेर दन देख आचो कोनी देख। वा, वा, वा। ए कमायेन खूप लागी चरणेक। बोल, बोल। पण समाजेन बापू आबेर चालिया बेटा। मरे बाद बाळले जाण धुरिया। अतरा कमाताणी काई करिया बेटा। मरे बाद बाळले जाण धुरिया। ए बुढापेर दन आव आचो कोनी देख। वा, वा, वा। कमायेन बडा खूप लागी एन्नेक। बोल, बोल। पण समाजेनी बापू अब काई करिया। बेटा मरे बाद बाळले जाण धुरिया। अतरा कमाताणी काई करिया बेटा। मरे बाद बाळले जाण धुरिया। ए वेळे पर वाचूच कुचुरेली कान। वा, वा, वा। खूप मोठे छ भिया ज्ञान दुकान। बोल, बोल, बोल। ए संतेरी वात मानन चालिया बेटा। मरे बाद बाळले जाण धुरिया। अतरा कमाताणी काई करिया बेटा। मरे बाद बाळले जाण धुरिया। ओ, हो, काई करो छो कमान? ये जीवणेम काई आईनी महाराज, कतराईज मारो मारो किदे कतो, बेट बेटा मारो, घर मार, आंगणो मारो, नाती पोत मार, पण शेवटेन कोई काम देईनी, कोई कामीच। एकलेन आणो छ, एकलेन जाणो छ। पण आब तो महाराज समाजेन वेगळो पसंद छ। आपण आता केरेचा लोक परंपरा बदलारे छ। आलीर वात गलीम पुजारी छ। म तो कूछू याडीन बाप छ देव। पोसे छ आये दो कीव। वा, वा। ई संतेरो पुराव। ये मेरे प्यारे भाइयों, याडीन बाप छ देवा। ए, सासू ससरेन चढगो मान, याडी बापेरी बाज कोटाम। काय महाराज? सासू ससरेन चढगो मान, याडी बापेरी बाज कोटाम। याडी येना बाप। ए सासू ससरेना चढगो मान, याडी बापेरी बाज कोटाम। वा, वा, वा। केरे दोई अब छेनी आराम, काई करिया फुटो करम। बोल, बोल। कु पाव तमने ना राम रे। अरे मेरे भाई। हा, हा, हा। हो। सासू ससरेना चढगो मान हो। सासू ससरेना चढगो मान, याडी बापेरी बाज कोटाम। केरे दोई अब छेनी आराम, काई करिया फुटो करम। ये झाटी जुनी। किती पहिला महाराज याडी बाप छोडतानी केतो सासू ससरेन मान आवगो। जमाई ना, जमाई आवगो तो जमाईन पाणी का न द, पण आपण वडील बोडी याडी बाप आहेच करता आंगड्यावर सोफा सेट बेसेन द, बेसेनच। जना मार याडी बाप जावो जना क, परानी पच ओढीच ले जान पाणी, परानी पच ओढी ले जान। पाणी। जात्रा न्याव कुण किदो? करताणी याडी ना बाप देवा। ए बोडी बाई ना सासू परीस, करना की मारो समाजेरो नास। बोल, बोल। सांजुळा पाचा बेटा न टोच। आहा। तार याडी मन गळ भांडच। वा, वा। पच बेटा याडी न भांडच रे। याडी न बापचा देवा। वा बाई वा। ए बोडी बाई ना सासू परीस, करना की मार घरेरो नास। वा, वा। सांजुळा पच बेटा न टोच। तार याडी मन गळ भांडच। वा, वा। जना बेटा याडी न बोलच रे। याडी न बापचा देवा। अरे भाई वा। हा, हा। हो, हो। देखो बोडी बाई, बोडी बाई काई केरी? बोडी बाई ना सासू परीस। अभेरी बोडी ना सासू परीस महाराज। वाह। याडी आये तो ठीक कच, सासू कतो नको क, सासू कतोच नको कच। आपणे समोर केनी, पण सांज जा बेटान टोचच। देख तारी याडी कु केरी, देख तारी याडी कूच केर। वो धाके मा बेटा याडीन भांडच, याडीनच भांडच। अन तम घरे प लगोचो मातृ छाया, पितृ छाया। आपण एसीम बेसान बाप याडी न कोटाम लान रकाड्या। वा, काई वा। तमारो समाज। काई कळजो मांगेवाळ किरची नाना। मांगरीच बापू, काई का? खागी बापू, मांगरीच कोनी सा। कळजो ढेर खागी, पण सदारे सारू खाती नी। तम पिलेन कती जाऊ करेन वो काई करे आज बिचारी। करताणी, अबेरो जमानो वेगळो इंग्लिशेरो वेगो महाराज। ये जमानेम तम कती जाव इंग्लिश शिवाय बोलणो छे चा। वाह। अबेरी आपण गोरमाटीरी बाई सुद्धा इंग्लिश बोलरी छ। डॅडी केरीच, मम्मी केरीच जना केरथो नारायण महाराज। डॅडी आव कलागो, डॅडी, आंगड्या, बाबा, कतरा सुंदर शब्द र। आई, बाबा, आई क, अब डॅडी न मम्मी। वो डॅडी मम्मीरो अर्थ नारायण महाराज तमने जना केलागो। इंग्लिशेरो जमानो, अरे देवा, देवा, देवा। हॅलो, बोलो ना हाय। सेवालाल, आपण गोरमाटी सुद्धा इंग्लिश बोलरी, गोरमाटी सुद्धा। बोल रे। आपणो हाई समाज आपणो छे, आपणोच। आपण पेनार रीत वागळो, पेनार रीतच। पेनार रीत सतो शान छ। आपण गोरमाटी करन वळखाचा, गोरमाटी करनच। जुनो समाज छ आपणो, पेनाती व्यापार करेवाळो समाज छ आपणो। वो समाजेम कोण आलं, लमानी आले करतानी एक कोरी कोर हानू साईडेन हरक जाव बापू, व्यापारी आले, व्यापारीच। वो समाजेर इज्जत मत घालो, इज्जत मत। पेनार रीतेन चाले दो। आबेर इंग्लिश मत बोलो। हम एका कार्यक्रमेन गे, कार्यक्रम हेजार बाद RTO रोच नी RTO। वा। RTO रेताणी वोर घर कार्यक्रम हेतो। कार्यक्रम वेजार बाद म केलागो महाराज, चालो मोका उशीर वेगोच केलागो, जावा आपण। RTO केलाग महाराज, अतरा घंदुरेती आयचो तो घरान बेसो, जसे बेसो, चा पाणी करला आणि पुन्हा चले जाव। म केलागो भास्कर भ्यान, मको जायच काय? भ्या केला आयचा, मको चालो जावा। घर जान बेस ग्या हम। बेस गे उंदूर घरेम सारी फॅशनेबल लोक। वा। गोरमाटीरो घर करन कळेनी महाराज। हो नी। हम जान बेसगे, सोफा सेट देनाको RTO। बंगला देखेरो तो काचेरो बंगला। पण वोम आपण सेवा भायारो एकी फोटो कोनी दिखाय। वा। जान सोफा सेटे बसा दिनो। आणि वर तांडीन हाक मारो, एक्सक्यूज मी केला बापू। हा। मको, excuse me? Excuse me केते बराबर भास्कर भ्या केला, काय? मन जर इंग्लिश आव तो म्हणजे जरा ओळखलो पण आप काय कर। Excuse me, two cup tea केलागो। वा। वोरो अर्थ सामळी काही, दी कप चा ला। पच वोर केन रेन केलागो, तांडरीन रेन केलागो। पच to cup T केतारा रू बाई लान चा लान देनाकी घर। पच हम पी लिदे। चालो मको अब महाराज आवाज केला, हम निकळ गे हमारे घरेन। मको जा जा तू भास्कर भ्यारो घर कनच। कनच तो भास्कर भ्या केला लागो, चाला आपण चा ला केलागो। चा ला केते बराबर चले गे महाराज हम घर। बेस गे पच भास्कर भ्या कुकच। वो भी तसेक भाषा वापरन की इंग्लिश बोलेन की तो एक्सक्यूज मी केलागो। एक्सक्यूज मी केते बराबर काय केरो छिया? To cup T केलागो। पच केला काय केरो छी? To cup T. To cup T केते बराबर बाई ऊंची सजा पडती फास्ट आई हेट। बाई सपड सपड आते बराबर मारो धचको छेगो बापू। मको काई कचको। पच कन आताणी केरी भास्कर भ्यान। निया। म कनाती तारो त्रास भोगती आरी छू। तार कपडा धोऊ, तार एक सार एक चावन तोन बाटी घालू, पाणी दू, अन तू मन कप टी केरो छी? हा। पच उरेन मन कप टी केरो छी, तू कपटी केलागो, तारो खानदान कपटी, तार भाई कपटी, तार भेन कपटी केलागो। वा, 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 वा। या भगवान, मको इंग्लिशेरो घेळ वेगळोच घालो मको। भास्कर भ्या थंडोगार, म केलागो महाराज आऊचू मको। चाई कोनी लिदन घापणे घरेन। असो इंग्लिशेरो जमानो महाराज। ऊ पेनार रूढी भुलागी। अबेर जमानो जर दिठे को तो इंग्लिशेरो जमानो निकळगो। साखी। साखी वेगीच महाराज, के ना हा ऊ समाज आपणो हेतो। पण आबेर समाजेर वेगळे फॅशन निकळगे। कोनी महाराज, हानू जर के जाय तो आपणो समाज एकदम डूब जाय। आपणो समाज गोरमाटी करन वळखिये कोनी आपणे समाजेन। समाज के लग जानी ये भजन्या काई कर रे छ नेमको, समाजेन सतार रे छ का पिसा सोर रे छ, पिसाच। आंगड्या मुकाबा बंद करना के समाज चक सुधर जावलो होतो। पण मुकाबला आवगो, समाज बिगड़गो, समाज बिगड़गो। बेटी बेटान शिक्षण दो याडी, ये मारी याडी। मारी याडी भुला जाय रूडी। बेटी बेटान शिक्षण दो याडी, ये मारी याडी। अरे, अरे, भुला जाय बेड़े। बेटान शिक्षण दो मार याडी। मारे याडी, मारे याडी, बोला जाए बेड़े। हो, बेटी बेटान शिकवाडी दो मारी याडी। ए मारी याडी, मारी याडी, भुला जाए बेड़े। बेटी बेटान शिकवाडी दो याडी, ए मारी याडी, मारे याडी, भुला जाए बेड़े। ए, हो। बेटी बेटान शिकवाडी दो याडी। ए मारी याडी, मारे याडी, भुला जाए बेड़े। बेटी बेटान शिकवण दो याडी। ए मारी याडी, मारे याडी, भुला जाए बेड़े। छोरी केरी छ याडीन मामी। तू बाई अमेरिकार छेनी। मत भूल मारी रूढी। मारी याडी, अरे याडी, भुला जाए बेड़े। बेटी बेटान शिकवाडी दो याडी। मारी याडी, अरे याडी, भुला जाए बेड़े। हो। बेटी बेटान शिकवण दो याडी ए मारी याडी। मारी याडी ए भुला जाए पिढी। आपण पिढी भुला जाए। गोरमाटी छ करन वळके कोनी आपणेन। बेटी बेटान शिक्षण दो महाराज। शिक्षण शिकाय तो आपणो घर समाज बदल जाय। पण समाजेन बिगड़े कोनी, समाजेन बिगड़ायेर छ कोण? करताणी केरेचा, बेटी बेटान शिकवण दो याडी, मारे याडी, मारे याडी, भुला जाए बेड़े। बेटी बेटान शिकवण दो याडी, मारी याडी। वाह भाई वाह। मारे याडी, भुला जाए बेड़े। ए, छोरी केरी छ याडीन मामी। वाह भाई वाह। तू बाई अमेरिकार छेनी। बोल, बोल। मत भूल मारी रूढी। मारी याडी, अरे याडी, भुला जाए बेड़े। बेटी बेटान शिकवण दो याडी। मारी याडी, अरे याडी, भुला जाए बेड़े। बेटी बेटान शिकवण दो याडी। भुला जाए पिढी, आपण पिढी एक दन भुला जाए महाराज। करताणी याडी बापेरो उपकार रेणु गरजेरो छ। वंदुर शिवाय आपणो पान हालेनी, आपण पंढरपूर आळंदी कररे छा, हाई वात खर छ। पण भाटान पूजेपेक्षा जीवते देवेन पूजो, जीवते देवेन जय। पूजो। ओरे शिवाय देव छे, ओरे शिवाय देव छेनी। जन्मेवाळीरो ऋण हमें पे। हो, काय हेरोच ढोलकी जर ताले भिजू मार ठेपा चुक जरा। गारतून बोल नी तू। गारतून बोल। वो पर वो जावा। कोनी? हनु टाइम हेगो छ। बोल, बोल। ओडा बोल, मोकळा हो जा। हा, बोल। टाइम हेगो छ। हो, हो। जन्मेवाळीरो ऋण हमें पे, कना पेडिया उपकार। ए। ए याडी बापेरो, ए जलमेवाळीरो रे ऋण हमें पग। जलमेवाळीरो रे ऋण हमें पकना पेडिया उपकार। ए जलमेवाळीरो रे ऋण हमें पकना। जलमेवाळीरो भिया ऋण हमें पकना। ए याडी बापे बिना देव छेई दुसरो, बेटी बेटा सारू मांडे छ आसरो। वंदूर भरोसे प बेटा नाचरो, याडी बापेन सोडन दुसरेन पोसरो। करन करल सेवा खाल मेवा, मळ कोनी बार बार। हे जलमेवाळीरो रे ऋण हमें पकना। ए याडी बापे बिना देव छेई दुसरो, बेटी बेटा सारू मांडे छ आसरो। वंदूर भरोसे प बेटा नाचरो, याडी बापेन सोडन दुसरेन पोसरो। करल सेवा खाल मेवा, मळ कोनी बार बार। जलमेवाळीरो रे ऋण हमें पकना। ए नव नाडीरो दूध पराई, चाले बोलेरो शिकवण शिकाई। अरे वा, वा। सेती मोठ वर पुण्याई, भुला कोनी हम कनाई। बोल, बोल, बोल। जलम दिनी जगेम नाम, याडी एला कीधी याडी पार। हो, हो। अतरा बोलतो हो। मारे कार्यक्रमात विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक।